आकाशवाणी आदिलाबाद 100.2 एफएम मनस्सु निंडा। इप्पुडु आकाशवाणी आदिलाबाद केंद्रंलो पेंदोर तुकाराम बृंदम आदिवासी बिर्दगोंड थोटी समाजम नुंचि आदिवासुलपै అలాగే ఆదివాసీ వంశస్థుల పుట్టుపూర్వోత్తరం నుంచి ఇప్పుడు కుమ్రం భీం చరిత్రని వినిపించడం జరుగుతుంది. राव दीवान जार, राव दीवान जार, हटले बाग, बटले बाग, सभा मैदान। सांतुन संकना नांदमनी। सेड मनुनी, सगा मनुनी, जीतो जागाते रायताड़ मनी महाराज, अखूर मामली बरे। धनी तेके बाबुन परमान, धैतड़ी तेके अवन परमान, गचकान मुरड़ी ती आंदी। एकाचा 21, पाचा 50, कोरवासी मायना, करुमनोन कुर्चार लकनोन धाकना। उंची दाना तांग हजार दाना आयना, सेलाड़ी एडुंग लक्ष्मी लोरे मायना। अन्नलक्ष्मी, धनलक्ष्मी, दीपाक माता लक्ष्मी, गौर लक्ष्मी, धैर्य लक्ष्मी, भाग्य लक्ष्मी, सोने लक्ष्मी, चांदी पितृ लक्ष्मी। जाति जनवार पिट्टे पुराड़ तुदुरु टाकीता, जाति जनवार जागा टाकीतरा। रचात मंगचाल, नेंड तमुल सीवीर राउड, याद राउड तादो, जुगाद राउड बाबो, सोंदे यवाल रूप देवी बापी। तमुल सीवीर राउडकुन रोबोडोर। दोन्या राउड मोड़ी मंतोर बोल, कुमराम भीमू। रोल सत्तोर मांड्या लादूर। इद नालुंग सगना चरित्र। नेकी बदी भाव भक्ति ते सदार भीड़ी नालुंग सगना। सदार भीड़ी भान बेरनकी नालुंग सगना वर्णिंचवल मंता। अनि वेंचेर मंतोर, वेच्चेर मंतोर। वेरकाड़ वेंटेर तमुन येड़वीर, सर्वजातेर तमुन सारवीर। यादी पातेर तमुन सीवीर, तुसमार तुसतेर तमुन नालवीर। अस्के तमुन नालवीर मुलालीर बतल इंतेर ये तादो। दीन मत्तेके बाना यार बोना वत्तार बोर पीकाड़ बोना जागते बोर जागते जी। बदबता पीसर मंते। रामटेक मिड़स्ता, रामटेक मिड़स्ता, जोनकोला कोड़स्ता, तरवेलड़ी, जाड़ कबड़ी। नंदा का केलचार बामनी। बामनी कार सड़मकू डगुर कोवली चुडुर सियुंग अधिक नूर घर बाबरे। अस्के तमुन सीवी राउड कु, याद राउड, जुगाद राउड, दोल्या राउड, सिरमे राउड, सीपी सड़मकी दोजे राउड। गरगेस पुड़तोर गरगेस, बेबेस पुड़तोर बेबेस, दुशास पुड़तोर दुशास, अशास पुड़तोर अशासी राउड। दुशासी पुड़तोर दुशासी राउड, सीपी सड़मकी दोले राउड बेरे। बदबतन बीतोर, तमुन सीवी राउड, डगुर आड़ा चुडुर अरकल बेरे। गुदा गुदा सत्ता गुदमा सूर पड़ेड़ा, मनसी सुड़तेर, मनपुर पड़ेड़ा, निलसी सुड़तेर, निलपुर पड़ेड़ा। श्रीनूर पड़ेड़ा तवतन बी, तमुन सीवी। अस्के तमुन सारवीर कोइंदे वोदलीर बेरे। झेंबे तो कोर वेलकी तवतन बीतेर। महावेलकी, महावेलकी, जोड़ा घारकना वेलकी, पुलिस अगूर वेलकी, नालू मुला, नालू वेलकी, नेडुमदीर जोड़ा वेलकी। हमें तो कोरवेल किंता वतुन पीसी। आई वोदाल, माई वोदाल, बंडे कुसरी वोदाल, कड़से वोदाल, मरसे वोदाल। मुया मोतीन कोरते मुयाल कोइंदे वोदाल बरे। ताड़ी मने टाटरे सुमदार मुलाल। पेन कटड़ाल, पेन भोप्याल, 12 जन तांदूर, 24 जन पेपीर, 21 बिरजलीर बोर आंदीर। पेरसोर मड़दर आत्राम पेन पिचोर गेड़ा मुद्दे बड्डे काते पावले येमल तोमल कचिमुटा वेला दिने तुलदार कोचड़ाल। कोटी जड़ी कितोर कोटा काल सुमराल पड़ा मुझ त्रसा मापा गुइकाल। सेटड़वे नुरवेताल। अर्रम कोर्रम दानम दुगम पाले मलकल पाले कोलकल गुड्डा गुड्डा सोजी पुली तला पीतोर कोरेगाल बरे। पेंदोर पट्टाल बाशोर मट्टाल कुड़मेता मोट्टाल पेन कारवा कोट्टाल। पूरा बिंद्राई ताड़ साय सुई गोक आटा मिशली कुका तुमड़ी मसोर सकन आड़े तला चंदा दो तीन कड़क पंडित दुरांकाल। कदा कदा मेंदा झड़ी कितना मादते पुष्टवर सिद्धा। अकुर मवालिकुन रुगुम, रुगुम इंजेर वेलसिंता बरे। अस्के तमुन येड़वीर पड़ियूर। सोन्याचा खणी मोत्याचा वाणी, सोन्याचा रेला मोत्यान झेला। सोन पाकार वाजवर बिडी भोरजान मचवा। आठवें सगा 20वें सगा गुरजाल गुमे मारे सिंगा सिरसेकर बिजरायता। देव लूट पड़ी रे। माले वट्टाल, माले जैताल, माले गोकाल, माले सिंगाल। अभी पास पेतरो अभी गोटे, भुई पास पेतरो भुई गोटे, देव लूट पड़ियूर। पेरसोर मड़ा दड़ा मड़ा भी वोन मंदर कोरबेताल पुरकाल मस्कोलाल। सुई गोटे 15 लेट पे वड़ मली सुरकुंडी मेसराम। सगात वातो ताड़ा महाराज जिम्मेदार दी। बाविसे वाडाना नागुरे लागाना। बाविसे वाडाना नागुरे लागाना। 23 वाडाना चारे लागाना देवा। 23 वाडाना चारे। हाँ, 23 वाडाना चारे लागाना देवा। 23 वाडाना चारे। 23 वाडाना चारे लागाना घड़िया। 23 वाडाना चारे। कना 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 काजुरी मामा। कना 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 काजुरी लागाना। बता सोबत कचोरी मंदाना देवा। बता सोबत कचोरी। बता सोबत कचोरी मंदाना देवा। बता सोबत कचोरी। सोने साये कचोरी मंदाना देवा। रूपे साये दरबार। हाँ, रूपे साये दरबार मंदाना देवा। रूपे साये दरबार। मुंडना गेनीगे झूले मायाना। वागन कोडाने कापे सयाना। बता सोबत ना रे नागुरे बाबा। बता सोबत ना रे। बता सोबत ना रे मंदाना देवा। बता सोबत ना रे। मुन्ना नया ये नी झूले मायाना बाबा। वागन कोडाना। सोपना हुड़दाना तरकाना। आहा, दंदन मारी दंदे। आहा, सुरवन मारी सावा। बोने डगुर आयो रे बोने डगुर आयो। वरिसी बुजरा बोने कियो। बता ना दे माया। असके। हाँ, करले कराल बद विचार बद बुद्धि बाताल। अनि बद नगुर बद बरबाद बाताल लाक्सी मता करले कराल। हाँ, देवा। अनि बता सोबते। हाँ, बता सोबते बद नगुर। 22 वाडा नगुर मंता, 23 वाडा, चार वाडा प्रीति गाडा। वेसी प्रीति बाला दात रंग्याल बाल। फुलो बोग्याल कचुरी। खन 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 कचुरी बिंदे मासेर मंता। सोन साई कचुरी रूप साई दरबार। ये गड़िया मुंडान ये निजुले माई माड़ पागान कोडान टाप सी माड़ सोपना उड़दाना तलक माड़। डांडल मल दरबार जड़ी केंता कुचल मल टहो पासेर मंता। अब्बा बाबा बाबा। कुंडता माल जगवेन माड़, मालदा माल गोगड़ी आसी कुस माड़, कुंडता माल जगवेन माड़। रजनता माल दिरुम जोज पाय माड़, शिवाता माल कलेन पोज माड़। गांडना संगती त्यार वचिक टेना मन में सोन मरांडे ना तगुतु द्वा सरपाट ललीर जमींदार। महाजन जेटीर बड़वा इरना घरा निशान ड्यूटी बुधेला तू तरी काली को। वाकी वाल मान्याल। आ देवा। अनि बद विचार आसेर मंता। बदे नगुरे बदे देव परबा, बदे नगुरे बदे परबा, बदे नगुरे लगाना। बदे प्रभात लगाना। हा, हा, सीवेन सगातुर राजा ने। सीवेन सगातुर राजा। रोता रायता इतके खरा, रोता रायता इतके खरा, तोंडाल मड़कार बंड सुरा। हा, तोंडाल मड़को बंड सुरा। हा, बोरे राजा ना बैदा। रावुड़क ना वसेला आदे, आदे बाबा। हा, हा, रावुड़क ना खानदानी। रायतड़े सीता उरा भागी मंता। धरतरी अवा, जब मैंने जावा, दिले कमी। हा दया धर्म किया का। हा, इतल ना दे माया ना। असके। हा, करले करल बद विचार। अनि बद नगुर बद परबात इत्तेके बाताल। चुडुर इंदना नगुर डगुर इंदना चार वाटा पिरदी गाडा बेस पिरदी बाला दात रग्याल माल। बोलो बोग्याल कचोरी मंता। खना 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 खना। रोतार आयताड़। खराल सुड़ा टोंढाल। माड़को बंडे सुराल। तमुन सीवी रावुड़ना वसल्यात खानदानी। ये देवा। अनि करले खराल। अनि सगा इत्तेके सीवे सगा रोतार आयताड़। हा टोंढाल माड़को। पेन कित्तेके तमुन सीवी। हा खराले खराल। अनि बद नगुर बद परबात। अनि बाताल पुरसी मता। तमुन सीवी रावुड़। हा देवा। अनि बाताल। अनि बद विचार आसेर मंता। बदे गड़ना गुरे बदे, इद बदे बदे नगुरे बदे परबा, बदे नगुरे बदे परबाते गाड्या, बदे नगुरे बदे। बदे नगुरे बदे। परबाते मनमाड़, बदे नगुरे बदे। तमुन सीवीर राजा लेरा वसल्यात मा। तमुन सीवीर राजा लेरा। आहा, रावुड़ना वसल्यात आंदे। रावुड़ना वसल्यात आंदे। बोरे राजा ना राजे लागा। बोरे राजा ना राजे लागा। बोरे राजा ना राजे मंदाना गड्या। बोरे राजा ना राजे। बोरे राजा ना राजे मंदाना गड्या। बोरे राजा ना राजे। बद महाराजा ना राजे लागा। बद महाराजा ना राजे लागा। बोना जोड़ीता वेलाड़, वेलाड़े बाई, बोना जोड़ीता वेलाड़। बोना जोड़ीता वेलाड़, वेलाड़े बाई, बोना जोड़ीता वेलाड़। अदे कसुबारानी ना। कसबारानी ना कोराते। कसबारानी ना कोराते। करले जन्मा। रायतड़ सीता पूरा भागी, धरतरी सीता टोप मेले जावा, इदले कमी, उनले कमी, आहा, दया धर्म कीले का। आहा, दया धर्म कीमड़ पूर्वी ठेवी। ए गड्या बद विचार बद बुद्धि बाताल करले कराल। हाय, चुडुर इंदरा नगुर डगुर इंदरा चार वाडा प्रीति गाडा। वेसी प्रीति बाला। दात रंग्याल माल पुल बोग्याल कचुरी। सेले तिनले कमी सेले उनले कमी दया धर्म कीले कमी सेले। दया धर्म कीमाड़ पुरोल साठी, लेने देने कीमाड़ पुरोल साठी। आ करले कराल, अनि बद विचार बद बुद्धि बाताल बेवा। बद नगुर बद परबात इत्तेके, आ बोर राजाना वाशते, बद रानीना कुशते। हाँ, बाताल जन्माता, सगा इत्तेके सीवेन सगा, बिरदरायताड़ अनि बाताल मंता, काटी कोलासुर जैतुर कोड्याल माड़को। हा देवा। रोता जाती पाड़ी, अनि करले जा रोता जाती पाड़ी। कुचा कुमरूर, मले डोंगराल, अडाम टेंगरी कुमराल। कुमरूर मल मनमाड़, मातार जुना, कुमराल मनमाड़। करले चनाई बारसा। कुमरूर मनमाड़ येडुंग भाती नूर खराले खराल। राजालीर मनमाड़। रानीक मनमाड़ मातार जुना। राजालीर मनमाड़ मातार जुना। बारा नाकना बारसा वालीर कुमरूर। खरले ब्रोता राजदान महिलागड़। सतीक मानक मातार जुना कुमरूरांग। अनि करले कुमरूरा वसलात, कुमरूरा खानदानी, कुमरूरा धनाम, भागी संपत लाव लचकार, कोडा मेड़ा आती हुड गाव गाड़ा। अबा बाबा बाबा बाबा। खराले तमुन सीवी राउड़, तमा खराले राजालीर, मोक्षलीर, पाटलालीर, देवूर, महाजन घटेलीर। ए गड्या बता सोवाते तमुन सीवी राउड़, अना वसल्या दान कुचा कुमरूर, चनाई बारसा, मातर जुना बारसा वाले कुमरूर। हा देवा, बाता सोबते कुमरूर, कुमरूर येडुंग भातीनो। बाबा, आज घडकात रपो, अनि बद विचार आसेर मंता। रायतड़े सीतमूरा भागी कुमरूरा रो, रायतड़े भागी कुमरूरा, धरती आवाल। सिले ती दकाबे। दया धर्म किया का। दया धर्म कीमड़ पोरोडोन। लेने जरी कीमड़ पोरोड बनी। मानल सूरे मायमड़ पोरोडो। हा कोडा दूरे मंता घर खाते। करले ना देगा माया न कुमरू, करले ना देगा माया न कुमरू, बता सो बंदना। बाता सोबत। आमुना नांग योनी दो। बागान कोडान तासीमा। आहा, वातना टोपली रे हाना। ये दिते मातोन सावली ते। आहा, बुकामेन अंदाज। आहा, थाली मेन येता। हा, सरी बुले मातोने, सरी बहना, सरी बुले मातोने, सरी, सरी बुले मा। आहा, बत्ता सोबतना। खरले ना दे मायाना। हा, हा, खरले ना दे मायाना। पोरोलेंगे सुतुरे कुमरुरे आगी रे, पोरोले कुमरुरे आगी रे, चारी कोन चौरस पोरो पगरे माता। हा लखनऊ न धक्का। आकाशवाणी आदिलाबाद 100.2 एफएम मनस्सु निंडा।